सीजी श्रेया 5K vlog. अउ कई कई बार गोलू के लेथंव ओकर, नहीं कहंव गा। जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हों कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो मैं भी स्वस्थ हूँ, मस्त हूँ संगवारी हो। अउ आज हरे 24 तारीख। तो संगवारी हो, जेन ह मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे होही, तेन जल्दी से सब्सक्राइब कर दा अउ वीडियो ला लाइक करा संगवारी हो। वीडियो ला लाइक करे बर मत भुलाए करा। तो संगवारी हो, चलो मैं आगे मिलत हूँ। संगवारी हो, मैं आज छत जावत हवं। मौसम एकदम सुहाना सुहाना हेवय, अउ ऊपर पानी गिरे हे कल रात में, मतलब हाँ, कल रात में। तो फिर पूरा डैम भर चुके हेवय। हो, आप मन ला एक ठो चीज दिखाना चाहत हव। देखत हो संगवारी हो, हमन ला काय चीज मिले हे? हमन ला कछुआ मिले हेवय। अभी मतलब कि एक हफ्ता हो गे मिले। अउ संगवारी हो, हमन ला हर साल कछुआ मिलथे, अउ इस बार भी कछुआ मिलिस हेवय। अउ मोर पति देव ला 15 दिन पहिली कछुआ ह मिलिस हेवय। अउ हमर मन के शादी होइस ना, ओकर बाद फरवरी के आसपास में ही अउ मिले रिहिस हे कछुआ, लेकिन ओला नइ रखे हन ज्यादा दिन तक, 10 दिन तक कइसे रखे रहे होबोन। ओकर बाद एला तरिया में ढील दियन। तेकर बाद संगवारी हो, फिर से एदे मिलिस हे। अउ आप मन ला बताना चाहत हंव कि हमन ला हर साल कछुआ मिलथे, मतलब कि प्राय प्राय हमीच मन ला सबसे ज्यादा मिलथे, बाकी अउ हेबे हमर परिवार वाले मन ला, ओमन ला भी मिलथे। तो संगवारी हो, ए कछुआ ला हमन रखन नहीं, दिवाली में पूजा करथन हर साल, ओकर बाद एला तरिया में या फिर टैंक में डाल देथन। तो संगवारी हो, मोला ये तो पता नहीं है कि सब कश्यप मन ला ये मिलत होही कहिके, लेकिन हमन ला बहुत दिनों से ये ह मिलथे अउ एकर पूजा पाठ करथन हमन ह। कश्यप से मतलब ही एकर कछुआ से हेवय, तो भगवान के हमर मन पर कृपा होही संगवारी हो, तभे हमन ला मिलथे। अउ ये बेचारा कछुआ के एक ठो पैर ह कट गे रिहिस, तइसे लागथे ओकर पैर ह निकलबे नइ करत रिहिस हे। तो संगवारी हो, जल्दी से दिवाली आही, पूजा करबो अउ एला हमन ह तरिया में ढील देबो। अउ संगवारी हो, जेकर घर कछुआ होही, वो कमेंट करके जरूर से बताहू कि कछुआ ह का का खाथे। हमन तो फिलहाल मुर्रा ला देवत हन। तो संगवारी हो, आ चुके हेबे बाहर से, काय ले हे देखथन, मोर बर बुलावत हे। जलेबी भी लाए हैं, मोमोज भी है, फ्राई वाला भी है, स्टीम वाला भी है। ठीक है। संगवारी हो, हमर मन बर लाए हे मोमोज। त मोमोज खाबो। मोमोज पहली बार खाबो खरोरा के ना। दीदी, त एमा ते स्टीम वाला बोलत रहे, कहाँ हे? या वाला धनु भैया लेगे हे फ्राई वाला। हाँ, लेकिन ये ठंडा हो गया है। त उहाँ लाबे त ठंडा नहीं होही यार, उतना भी ठंडा नहीं होय। ओमन कम कम खाथे संगवारी हो, तेकर नाम से थोप थोप देना। अउ मैं यहाँ अच्छा कलर तो टेस्ट बतावत हूँ खरोरा का। वो देख, कुंदन ह शादी करा तब तहूँ कर हमर जी सीरीज सीख ले। ठीक है, ठीक है, लेकिन सबसे बेस्ट मुआ थाने जगह के बे, ओकर बाद तिल्दा के, ओकर बाद खरोरा। संगवारी हो, अभी दिया जलाए के टाइम हो चुके हे, त दिया पहले जला लेता हूँ, ओकर बाद गणेश भगवान के आरती करबो, फिर आप मन ला दिखाहूँ काय सब्जी बनाहूँ तेला। संगवारी हो, पूजा पाठ हो चुके हे भगवान जी के, अउ मैं काय सब्जी बनावत हव दिखावत हव। तो संगवारी हो, मैं आज बनावत हव खेकसी के सब्जी, अउ एती दाल बन चुके हे, अउ एती बर भात बन चुके हे। अउ कोई कमेंट करे रहिस कि इलेक्ट्रिक कुकर में खाना कइसे बनाथे, बताबे करके, तो मैं ना कल बताहूँ, ठीक है। अउ संगवारी हो, हमर किचन कइसे लागिस हे बताए नहीं, आप मन ह कमेंट करके बताहू आप मन ह। अउ एती बर बनत हे सब्जी ह। कोन कोन अभी से खेकसी खाते थे, कमेंट करके बताओ संगवारी हो। अउ माँ काय करत हे तेला दिखावत हव आप मन ला। तो संगवारी हो, देख सकत हो माँ काय करत हे। जय जोहार संगवारी हो, मैं ह फूलबाती बनावत हव। बाती बरत हे संगवारी हो वहाँ। एती बर नया सीरियल चलत हे, कभी सास बहू बेटी होती है करके, त अभी अभी नया नया देखे के शुरू करे हन। अच्छा लागत हे संगवारी हो, जी टीवी में देवत हे, अच्छा हे। आप मन भी देखथव का, कमेंट करके जरूर से बताओ मोला। संगवारी हो, हमर मन के खाना पीना हो चुके हेबे, तो मैं हा एकर करे हवं क्लीन अप। तो संगवारी हो, मैं हा एकर चेहरा के क्लीन अप करे हव, तो आप मन पूछू कि कौन कौन से प्रोडक्ट से करे हस करके, तो बता देथंव। ओपल के ये क्लींजिंग मिल्क हरे, ओकर बाद स्क्रब के लिए एवरयूथ के स्क्रब ला करे हव, ओकर बाद मसाज नहीं करे हव संगवारी हो, सीधा ना फेस पैक लगा दे हव। तो एक केबीएच के हरे डायमंड पैक, देख सकत हव। तो मेहा एकर क्लीन अप करे हव, एह मत बना वीडियो किहिस, नहीं ते मैं पूरा वीडियो बनाए रहितेंव संगवारी हो, आप मन ला दिखाए बर। तो संगवारी हो, पूछथन एकर से कैसे लगत हे तोला? बहुत अच्छा लागत हे। तो संगवारी हो, आज के ब्लॉग में बस इतना ही। ज़्यादा ब्लॉग तो शूट नहीं हो पाइस हे, तेकर लिए माफ़ी चाहत हव संगवारी हो। अउ आप मन ह चैनल ला सब्सक्राइब नहीं करो तो जल्दी से सब्सक्राइब कर दो अउ वीडियो ला लाइक करो संगवारी हो। लाइक करे बर भुला जाथो आप मन ह। रुको जरा, सबर करो। हे तो आप मन के कमेंट ला पढ़ देथव। तो सबसे पहला कमेंट है शशि शर्मा के, वेरी नाइस, बहुत बहुत धन्यवाद। तारनी वर्मा, डोकरी गैंग। तो फिर मैं वीडियो में बोले ना डोकरी गैंग हरे करके, तेकर सेती डोकरी गैंग करके करे। एके एडिट कहाथे, हाँ दीदी, पता ही नहीं चलते हैं समय कब और कैसे निकल जाते हैं। तो सही बात हरे, कभी समय ह पता नहीं चले। एमजे विकास व्लॉग कहाथे, नाइस, बहुत बहुत धन्यवाद। एमजे विकास कहाथे, बहुत अच्छा, धन्यवाद। विजय कुमार वर्मा कहाथे, सुपर, बहुत बहुत धन्यवाद। अनिल कुमार वर्मा कहाथे, गुड, बहुत बहुत धन्यवाद। अनिल कुमार कहाथे, हमारे घर कद्दू सब्जी बनी है, तो बहुत बढ़िया भैया। महेश्वरी ठाकुर कहाथे, घर में गणपति बप्पा रखे और मछली खा रहे हो। तो मैं एक ही बात कहना चाहता हूँ कि श्रद्धा अपन जगह होथे और खाना पीना अपन जगह होथे। अउ दूसरी बात, हमर यहाँ ना ही ससुराल में ना ही मइके में गणेश बैठथे ना, तो ऐसे माने नहीं जाए कि खाना नहीं है, मछली मुर्गा नहीं खाना, ऐसा वाला नहीं रहय। खा लेथे, शुरू से ही चलत आवत हेवय। तो फिर सावन ला मानथन और नवरात्रि ला मानथन और गणेश चतुर्थी ला नहीं मानन। अगर आप मन बोलहू कि तुमन ऐसे वैसे करके, तो ये गलत हरे। अगर वैसने सोचबो तो भगवान के चरणों में बकरा के कटना भी गलत हरे। अउ जब बंगाली मन भी जो पूजा करथे मछली के, वो भी गलत हरे, अगर वैसने सोचबो त। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी। और कुछ लोग मनोरंजन भी करवाते हैं। रजनीकांत शर्मा कहाथे, जय जोहार, जय जोहार। रितु साहू कहाथे, नाइस व्लॉग दी, बहुत बहुत धन्यवाद बहन। रितु साहू कहाथे, आप मन के देवरानी जेठानी हो करके, तो सग्गे में तो अभी मोर देवरानी आए नहीं है, देवर हे त ओकर शादी होही त देवरानी आही सग्गे में। ओकर बाद ऐसे बोले जाए तो पापा मन तीन भाई हरे, तो फिर बड़े वाले बड़े पापा के एक झन लड़का हेवय, ओकर बाद पापा मंझला हरे, और ओकर बाद छोटे एक झन चाचा हेवय, तो बड़े भैया हेवय ना, तो बड़े वाले बड़े पापा के बहू हे, वो ह मोर जेठानी हरे, और छोटे वाले चाचा के जेन बहू हे, वो ह मोर देवरानी हे। तो मोर एक जेठानी, एक देवरानी हेवय, ऐसे बोलबो ता। रितु साहू कहाथे, वाव दी कई लागथस। बहुत बहुत धन्यवाद रितु बहिनी, तोला मैं अच्छा लागथों ता। शिव पोटे कहाथे, जय जोहार, जय जोहार। कल्पना सीजी व्लॉग कहाथे, नाइस वीडियो श्रेया, तो बहुत बहुत धन्यवाद। दीप्ति वर्मा, धन्यवाद। सुनीता ध्रुव कहाथे, बने लागिस भाई व्लॉग में आए हस ता, हमेशा व्लॉग में आए कर, thanks भाई। तो मैं जरूर से एला ना हर दिन मैं व्लॉग में लाए के कोशिश करहूँ, जब जब ये घर में रही ता। और वैसने ही तहन धीरे धीरे व्लॉग हर ज़्यादा अच्छा बनत रही, आप मन ला बहुत अच्छा लागी तहन। लक्ष्मी वर्मा, नाइस वीडियो, धन्यवाद। सुनीता ध्रुव कहाथे, तीजा के साड़ी ला दिखाबे ना श्रेया, तो मैं जरूर से दिखाहूँ। आज कल ही शूट करहूँ, ओकर बाद दिखाहूँ आप मन ला। शशि शर्मा कहाथे, वेरी नाइस, thank you. एके एडिट कहाथे, दीदी वीडियो अपलोड होने के कारण है नेट स्लो चलते होंगे और वीडियो भी बड़ा एमबी का होते होंगे। मैं आपको एक ऐप का नाम है वीडियो कंप्रेसर पांडा, आपके वीडियो को कम एमबी में कर देंगे दीदी, साथ में क्वालिटी भी ठीक रहते हैं। आपको अच्छा लगे तभी चलाना दी, देख लेना दीदी, अगर ऐप अच्छा लगे तो। और कैसे चलाना है यूट्यूब से देख लेना। तो भाई मैं ज़रूर से ट्राई करके देखहूँ। और आप मन ला पता होही तो यूट्यूब के तरफ से भी क्रिएटर ऐप आ चुके हे एडिटिंग के लिए। तो फिर मैं दोनों ऐप ला ट्राई करके देखत हूँ, जेन अच्छा लागे ओला मैं आप मन से जरूर से साझा करहूँ। जयश्री वर्मा कहाथे, मैं जानथव डेमन भैया और नेहा भाभी ला। तो अच्छा लागिस हे कि आप मन ह मोर जीजा जी और दीदी ला जानथव। पिंकी वर्मा कहाथे, nice, thank you so much. KTR Sahu कहाथे, सुपर है, धन्यवाद। गीतू वर्मा कहाथे, सुपर डुपर, के साल होगे तुहर मया ला? तो हमर दीदी अउ मोर मया ला जब से मेहा जाने ल सीखे हूँ, तब से मोर दीदी से मोर मया हवय। साक्षी वर्मा कहाथे, आप मन गणेश चतुर्थी नइ मानव का दीदी? तो हाँ, हमन ह गणेश चतुर्थी नइ मानन, मतलब हुआं चल जाथे नॉनवेज ह, बाकी नवरात्रि में नइ चलय। आप अपने हस्बैंड को किस नाम से बुलाते हो दी? मैं कभी कभी केके करके बोल देता हूँ, कोई नहीं समझे त बताए बर। अउ कई कई बार गोलू कहि लेथंव ओकर। नहीं, का होगा? अरे, कहना क्या चाहते हो? लोकेश साहू कहाथे, पता नहीं कैसे आपके वीडियो चालू करथव, चलय नहीं, शाम को दिन भर चलथे, शाम को का हो जाथे समझ नहीं आता मोबाइल ला। तो पता नहीं भैया, आपके ही मोबाइल में ये प्रॉब्लम होही, बाकी सबके में तो नहीं है। तो आप मन ना स्विच ऑफ करके ऑन कर ले करो, ताकि तहान हो सकथे कि ठीक हो जाही आपके दिक्कत ह। सबका वीडियो चालू है, आपका ही नहीं चल रहा है, मिस वीडियो का आज का। तो मोला अच्छा नहीं लागत भैया, पता नहीं काबर इसने प्रॉब्लम होत हे आपके साथ। एके एडिट कहाथे, थंबनेल ही देखा हूँ दीदी, अभी वीडियो नहीं देखा हूँ, लेकिन मुझे लग रहा है लव मैरिज है। तो जान रहे के भाई। लोकेश साहू कहाथे, मैं जानता हूँ, हाँ, अभी चालू हुआ है, 7:45 को वीडियो, हाँ, मज़ा आही। तो हाँ भैया, हमर मन के लव मैरिज हरे। गीतू वर्मा कहाथे, आप मन हमेशा खुश रहो, मस्त रहो। बहुत बहुत धन्यवाद मोर कमेंट ला पढ़े बर, खूब तरक्की करो बा। तो बहुत बहुत धन्यवाद कि आप मन हा हमन मन के लिए अतना कुछ कुछ बोलथा तेकर लिए। दीप्ति माडा टेका कहाथे, नाइस शेयरिंग। तो बहुत दिन बाद कमेंट करे रहे, कहाँ चल दे रहे दीप्ति माडा टेका। संदीप वर्मा कहाथे, म्यूजिक का आवाज़ कम करके बोला करो ना। तो बता दो, म्यूजिक के आवाज़ हमेशा ही ओतके ही रखथों मैं हा, लेकिन मोर आवाज़ ही कम आवत रहिस हे, तेकर नाम से आप मन ला दिक्कत होइस होही, तेकर लिए आप मन से माफ़ी चाहत हूँ। अगली बार से नहीं होवय, कुछ भी सुनाई नहीं दे रहे, तो माफ़ी देवो, अगली बार से नहीं होवय संगवारी हो। तो आज के कमेंट ह कइसे लागिस हे, कमेंट करके जरूर से बताओ संगवारी हो आप मन ला। तो चलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।